पाकिस्तान गी जम्मू खित्ते दे सांबा इलाके दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे दौरे पर टिप्पणी करने दा कोई अधिकार नेईं, आखेआ विदेश मंत्रालय ने। प्रधानमंत्री होरें आखेआ जे कोविड महामारी दे बावजूद सूक्ष्म, लौह्के ते मध्यम उद्यम सरकार दी मदाद कन्नै करा करदे न बेहतर कम्म। आखेआ विश्व दे सैमीकंडक्टर आपूर्ति च भारत गी मुक्ख भ्याल बनाना असें सभनें दी ऐ जिम्मेदारी। जम्मू कश्मीर च 73वें संशोधन गी लागू करने कन्नै लोकतांत्रिक विकेंद्रीकरण दा सुखना होआ पूरा। प्रदेश च पंचैतें आस्तै धनराशि पिछले ब'रे दे मकाबले कीती गेई दूनी। ते जम्मू खित्ते च शबे कदर ते जमातुल विदा मनाए गे पूरी श्रद्धा कन्नै। उपराज्यपाल होरें लोकें गी दित्ती मुबारकबाद। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन तुं'दा स्वागत ऐ। में राजकुमार शर्मा, तुं'द खबरां विस्तार कन्नै। विदेश मंत्रालय ने पाकिस्तान आसेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे जम्मू कश्मीर दे दौरे बारै दित्ते गेदे बयान उप्पर सख्त ऐतराज जताया ऐ। मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें आखेआ जे पाकिस्तान नेही स्थिति च नेईं ऐ जे ओह् प्रधानमंत्री हुंदे जम्मू कश्मीर दौरे बारै कोई बयान देऐ। विदेश मंत्रालय ने एह् प्रतिक्रिया गुआंढी मुल्ख आसेआ प्रधानमंत्री मोदी हुंदे जम्मू कश्मीर दे दौरे ते दरेआ चनाब उप्पर रेतल ते कुआर पन बिजली परियोजना दा नींह पत्थर रक्खे जाने उप्पर आपत्ति जताए जाने परैंत दित्ती ऐ। प्रधानमंत्री होर इस म्हीने दी 24 तरीक गी सांबा च राश्ट्री पंचैती राज समारोह च शामल होए हे। मगरा उ'नें प्रदेश लेई 20,000 करोड़ रपेऽ दियें परियोजनाएं दे उद्घाटन ते शिलान्यास कीते। प्रधानमंत्री होरें बनिहाल काजीगुंड सिड़क सुरंग दा उद्घाटन कीता। प्रधानमंत्री हुंदे आसेआ रेतल ते कुआर पन बिजली परियोजना दा नींह पत्थर रक्खे जाने कन्नै पाकिस्तान परेशान होई गेआ ऐ। किश्तवाड़ जिले च दरेआ चनाब उप्पर 5300 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै 850 मैगावाट दी रेतल ते 4500 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै 540 मैगावाट दी कुआर पन बिजली परियोजना दा निर्माण कीता जाग। दौनें परियोजना क्षेत्र च बिजली दी जरूरतै गी पूरा करङन। प्रवक्ता होरें चीनी नागरिकें गी जारी भारत दे टूरिस्ट वीजा रद्द करने दे फैसले बारै दस्सेआ जे चीनी प्रशासन ने 2020 थमां भारतीयें गी वीजा देना बंद कीते दा ऐ। नशीले पदार्थें दे नियंत्रण सरबंधी ब्यूरो, एनसीबी, ने जामिया नगर दिल्ली दे शाहीन बाग इलाके थमां 50 किलो हेरोइन जब्त कीती ऐ ते इक जने गी गिरफ्तार कीता ऐ। नमीं दिल्ली च पत्रकारें गी संबोधित करदे होई ब्यूरो दे डिप्टी डायरेक्टर जनरल संजय कुमार सिंह होरें दस्सेआ जे दल ने 50 किलो हेरोइन, 47 किलो दूए नशीले पदार्थ ते 30 लक्ख रपेऽ नगद बरामद कीते न। उ'नें दस्सेआ जे ब्यूरो गी शक्क ऐ जे एह् पैसा हवाला चैनलें थमां हासल कीता गेदा हा। इस दौरान एनसीबी दे डिप्टी डायरेक्टर जनरल ज्ञानेश्वर सिंह होरें दस्सेआ जे मुंडली जांच मुजब पता लग्गेआ जे एह् इक अंतर्राश्ट्री गुट दुबई, अफगानिस्तान, पाकिस्तान ते उत्तरी भारत दे मते सारे राज्यें च अपनियां गतिविधियां चला करदा ऐ। उ'नें दस्सेआ जे जांच च हवाला दे सरबंध बी सामने आए न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें कल आखेआ जे रूस ते यूक्रेन बश्कार चला करदे युद्ध ने एह् इक बारी परतियै साबत कीता ऐ जे कुसै पर निर्भर रेह् बगैर आत्मनिर्भर बनना बड़ा जरूरी ऐ। नमीं दिल्ली च नौसेना ते कमांडरें दी कांफ्रेंस दे समापन समारोह गी संबोधित करदे होई राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारती नौसेना सरकार दी आत्मनिर्भर भारत पैह्लकदमी गी बधी चढ़ियै लागू करा करदी ऐ ते इ'यां करदी रौह्ग। उ'नें आखेआ जे ओह् भारत दे समुंदरी बपार, सुरक्षा ते राश्ट्री खुशहाली गी बी यकीनी बनांदी रौह्ग। उ'नें बड्डे अधिकारियें गी अग्गुआं समर्थ विकास उप्पर खास ध्यान देने दा आह्वान कीता तां जे मुल्खै दी समुंदरी ताकत साढ़े आर्थिक हितें मुजब बधी सकै। श्री सिंह होरें इस गल्ला पर खुशी प्रगट कीती जे 41 पनडुब्बियें ते ज्हाजें चा इसलै 39 भारत दे शिप यार्डें च बना करदे न। उ'नें दस्सेआ जे पिछले च'ऊं द्हाकें च 45 मुल्खें दे 19,000 कोला मते विदेशी कर्मियें गी सिखलाई बी दित्ती गेई ऐ। अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन होरें आखेआ जे ओह् मई म्हीनै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै मुलाकात करङन। इक बयाना च व्हाइट हाउस ने घोशणा कीती ऐ जे राष्ट्रपति बाइडन होर टोक्यो दी अपनी यात्रा दौरान आस्ट्रेलिया, जापान, भारत ते अमरीका दे संगठन क्वाड दे नेताएं कन्नै बी मलाटी करङन। बाइडन होर अपने सरबंध मजबूत करने आस्तै 20 शा 24 मई तोड़ी कोरिया गणराज्य ते जापान दा दौरा लाङन। बयाना च आखेआ गेआ ऐ जे दौरे कन्नै मुक्त ते स्वतंत्र भारत प्रशांत क्षेत्र बारै अमरीका दी प्रतिबद्धता गी होर बल थ्होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे कोविड-19 महामारी दे बावजूद सूक्ष्म, लौह्के ते मझौले उद्यमें सरबंधी सैक्टर सरकार दी मदद कन्नै खरा कम्म करा करदा ऐ। उ'नें आखेआ जे सब्भै लौह्की आर्थिक गतिविधियां मुल्खै दे विकास च योगदान देआ करा करदियां न। ओह् अज्ज सूरत, गुजरात च वीडियो कांफ्रेंसिंग राहें वैश्विक पाटीदार कारोबारी शिखर सम्मेलन दा उद्घाटन करने मगरा बोला करदे हे। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत कश बड़े मते संसाधन उपलब्ध न ते असेंगी आत्मनिर्भर भारत आस्तै छड़ा अपना आत्मविश्वास ते अपने उप्पर निर्भरता दे जज्बे गी मजबूत करना ऐ। उ'नें आखेआ जे एह् भरोसा विकास च सभनें दी भागीदारी कन्नै गै आई सकदा ऐ। उ'नें आखेआ जे सरकार अपनी नीतियें ते कम्में कारवाइयें राहें आम परिवारें दे युवाएं गी बी उद्यमी बनाने दे जतन करा करदी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे मुद्रा योजना मुल्खै दे उ'नें लोकें दा कारोबार करने आस्तै हौसला बधा करदी ऐ जि'नें एह्दे बारै च कदें बी सोचेआ नेईं हा। और आज ये सेक्टर नए रोजगार का तेजी से निर्माण कर रहा है। यहां तक कि रेहड़ी ठेले जैसा बहुत छोटा व्यापार कारोबार करने वाला देशवासी भी आज भारत की ग्रोथ स्टोरी से अपने आप को जुड़ा महसूस करता है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज वीडियो कांफ्रेंस राहें सेमिकॉन इंडिया सम्मेलन 2022 दा शुभारंभ कीता। त्र'ऊं ध्याड़ें दा एह् सम्मेलन बंगलुरु च आयोजित कीता गेदा ऐ। इस मौके बोलदे होई प्रधानमंत्री होरें दुनिया च सेमीकंडक्टरें दी म्हत्तवपूर्ण भूमिका दा जिक्र करदे होई आखेआ जे साढ़ा सभनें दा मकसद भारत गी वैश्विक सेमीकंडक्टर आपूर्ति श्रृंखला च मुक्ख हिस्सेदारें चा इक बनाना ऐ। उ'नें आखेआ जे भारत आधुनिक प्रौद्योगिकी, उच्च म्यार ते विश्वसनीयता दे सिद्धांत उप्पर इस दिशा च कम्म करना चांह्दा ऐ। कार्यक्रम दौरान प्रधानमंत्री होरें भारत गी सेमीकंडक्टर प्रौद्योगिकी लेई रास पूंजी लाने दा मुक्ख थाह्र बनने लेई छे कारण दस्से। मोदी होरें एह्दे लेई सरकारी सैह्योग दी जरूरतै पर जोर दित्ता ते निवेशकें गी भरोसा दोआया जे कारोबार लेई लोड़चदा वातावरण उपलब्ध कराने लेई सरकार हर मुमकिन जतन करोग। त्र'ऊं ध्याड़ें लेई चलने आह्ले इस सम्मेलन दा आयोजन इलैक्ट्रानिक्स दे निर्माण, सेमीकंडक्टर दे डिजाइन, निर्माण ते नमियें काढें दे क्षेत्र च भारत गी अगुआ बनाने दे नजरिये गी साकार बनाने लेई कीता गेदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें हुनै कोला किश चिर पैह्ले सिक्ख प्रतिनिधिमंडल दी मेजबानी कीती। इस प्रतिनिधिमंडल च समाज दे बक्ख-बक्ख वर्गें दे लोक शामल हे। मगरा उ'नेंगी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे देश हून उंचाइयें गी छूहा करदा ऐ। उ'नें आखेआ जे राष्ट्र देश दी आजादी दे संघर्ष दे मगरा देश दे विकास च म्हत्तवपूर्ण भूमिका लेई सिक्खें दा आभारी ऐ। आज यही देश का भी संकल्प है। हमें आत्मनिर्भर बनना है, गरीब से गरीब व्यक्ति का जीवन बेहतर करना है। इन सब प्रयासों में आप सभी की सक्रिय भागीदारी होना और आप सबका सक्रिय योगदान होना बहुत अनिवार्य और आवश्यक है। मुझे पूरा भरोसा है, गुरुओं के आशीर्वाद से हम सफल होंगे, जल्द एक नए भारत के लक्ष्य तक पहुंचेंगे। और मैं हमेशा कहता हूं, ये प्रधानमंत्री निवास स्थान, ये मोदी का घर नहीं है, ये आपका अधिकार क्षेत्र है, ये आपका है। जम्मू कश्मीर च मुंढले स्तर उप्पर लोकतंत्र गी बढ़ावा देने लेई 73वें संशोधन दी ऐतिहासिक अमलावरी कन्नै पंचैती राज इदारें राहें लोकतांत्रिक विकेंद्रीकरण स्थापित कीता गेआ, जेह्ड़ा ग्राम सभा गी पंचैत राज प्रणाली दी बुनियाद बनांदा ऐ ते पत्ती दर्ज जातें, पट्टी दर्ज कबीले ते महिलाएं गी सशक्त बनांदा ऐ। जम्मू कश्मीर च लोकतंत्र गी मुंढले स्तर उप्पर सशक्त बनाने दा इतिहास पंचैतें, ब्लाक विकास परिषदें ते जिला विकास परिषदें दे मुक्त, निरपक्ख ते रमानदारी आह्ले ढंगै कन्नै चुनाऽ कराए जाने कन्नै कायम होआ ऐ। प्रक्रिया च राहें डीडीसी लेई 20 चेयरपर्सन, 20 वाइस चेयरपर्सन ते 278 सदस्य चुने गे ते त्र'ऊं स्तरें आह्ली पंचैती राज प्रणाली अमल च आह्नी गेई। सांबा दे पल्ली ग्रां च हाल च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अपने संबोधन च आखेआ जे जम्मू कश्मीर च पंचैत दिवस समारोह इक बड्डे बदलाव दा प्रतीक ऐ। उ'नें आखेआ जे केंद्र सरकार दियां स्कीमां हून तेजी कन्नै अमल च आह्नियां जा'रदियां न ते सिद्दे तौर पर लोकें गी फायदा पुजा'रदियां न। उ'नें एह् बी आखेआ जे एह् मते मान आह्ली गल्ल ऐ जे जम्मू कश्मीर च लोकतंत्र मुंढले स्तर तोड़ी पुज्जेआ ऐ। एह्दे कन्नै गै प्रोत्साहन देने आह्ली इक गैं तैह्त जम्मू कश्मीर च पंचैतें लेई योजना आवंटन गी 2021-22 ब'रे च दुगना करदे होई 12,600 करोड़ करी दित्ता ऐ, जेह्ड़ा 2020-21 च 5136 करोड़ हा। हाल च सभनें डीडीसी चेयरपर्सनें दी मौजूदगी च प्रदेश दे सामे विकास दे इस माली ब'रे लेई 22,126 करोड़ 93 लक्ख दा जिला कैपेक्स बजट मंजूर कीता गेआ, जेह्ड़ा पिछले ब'रे दे मकाबले 75% मता ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर दे लोकें गी शबे कदर ते जुमातुल विदा दी मुबारकबाद दित्ती। अपने सनेह च उ'नें आखेआ जे एह् मुकद्दस ध्याड़ा विनम्र रौह्ने, दान करने, मानवता दी सेवा करने, दुआ मंगने ते माफ करने आह्ला ध्याड़ा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार आर आर भटनागर होरें ते डीजीपी दिलबाग सिंह होरें बी इस मौके प्रदेश दे लोकें गी मुबारकबाद दित्ती। प्रदेश दे होरनें हिस्सें आंगर रामबन जिले दे बनिहाल च बी शबे कदर मनाया गेआ। करावा च जामिया मस्जिद, गौसिया दरगाह, पीर दस्तगीर साहिब ते बनिहाल दी मरकजी जामिया मस्जिद ते ईदगाह च खास नमाज पढ़ी गेई। मुस्लिम समुदाय दे लोकें समाज दे बक्ख-बक्ख वर्गें च आपसी भाईचारा, हिरख ते समोध मजबूत बनाने लेई दुआ कीती। इस मौके मजहबी बुद्धिजीवी मुख्तार अतारी होरें इस मौके दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात कीती। माह रमज़ान और शब कद्र के जो भी ज़ायरीन थे, जो हाज़िरीन थे मस्जिद में, तमाम मुसलमानों ने अल्हम्दुलिल्लाह जमा होकर दुआएं की और इबादत और रियाजत में ये रात गुजारी और अल्हम्दुलिल्लाह तमाम मुसलमानों इस्सै चाल्ली डोडा, पुंछ ते कठुआ जिलें च बी शबे कदर ते जमातुल विदा दे ध्यार रिवायती ढंगै कन्नै मनाए गे। इक रिपोर्ट। ये 27वीं शब है। अल्लाह तबारक व तआला उसे दो हज और दो उम्रे का सवाब अता फरमाता है। إذا سجى. الله لمن حمده. الرحمن الرحيم. أسفل سافلين. الله أكبر. اللهم بارك على محمد وعلى آل محمد. अपने मिलें तो ईद हो जाती है, हम सब मिलें, इंशाअल्लाह हमारी ईद हो जाएगी। पुंछ जिले दे कृष्णा घाटी सैक्टर च बरूदी सुरंग दे इक धमाके सेना दे इक मेजर सने त्रै जवान जख्मी होई गे। पुलिस ने दस्सेआ जे अज्ज संझा सैक्टर दी किरपान चौकी कश होए दे धमाके च मेजर गुरंग, नायक सूबेदार दलबीर ते हवालदार हुकम जख्मी होई गे। डिफेंस दे पीआरओ कर्नल देवेंद्र आनंद होरें दस्सेआ जे एह् धमाका उसलै होआ जिसलै सैनिक टुकड़ी नियंत्रण रेखा कन्नै लगदे इलाके च गश्त करा करदी ही। जख्मियें गी तुरत अस्पताल पजाया गेआ, जित्थै उंदा इलाज चला करदा ऐ। मुल्खा च राश्ट्री टीकाकरण मुहिम तैह्त हुनै तोड़ी कोविड-19 दे 188 करोड़ 65 लक्ख थमां बद्ध टीके लाए गे न। पिछले 24 घैंटें च गै 22 लक्ख 80 ज्हार कोला बद्ध टीके लाए गे। इ'यां गै 12 कोला 14 ब'रें दे 2 करोड़ 82 लक्ख कोला बद्ध बच्चें गी टीके लग्गी चुके न। इस्सै अरसे दौरान कोविड-19 दे तकरीबन 3377 नमें मामले दर्ज कीते गे, जिसलै कि इन्ने गै समें च 2496 कोविड मरीज ठीक होई गे न। जंदे 24 घैंटें च कोविड कारण 60 मरीजें दी मौत होई, जेह्दे कन्नै हुनै तोड़ी 5,23,753 कोविड मरीजें दी मौत होई चुकी ऐ। मुल्खा च इसलै नरोए होने आह्ली दर 98.74 फीसद ऐ। तोआईं केंद्र सरकार ने हुनै तोड़ी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 193 करोड़ 28 लक्ख कोला बद्ध टीके हासल करोआए न। इंदे चा 19 करोड़ 58 लक्ख थमां बद्ध टीके अजें बी राज्यें, केंद्र शासित प्रदेशें ते निजी अस्पतालें कोल मौजूद न। डाक विभाग ने ऑनलाइन तरीके राहें राश्ट्री पेंशन स्कीम दस्तयाब कराना शुरू करी दित्ता ऐ। 18 थमां 70 ब'रें दा कोई बी भारती नागरिक एह्कड़ी सुविधा ऑनलाइन हासल करी सकदा ऐ। एह्दे आस्तै वैबसाइट ऐ www.indiapost.gov.in। उपभोक्ताएं गी नमें पंजीकरण, योगदान ते होर दूइयां सुविधां घट्टोघट्ट खर्चे पर उपलब्ध करोआइयां जाङन। उपभोक्ताएं गी टैक्सें सरबंधी कनून तैह्त आमदन टैक्स च छूट बी दित्ती जाग। सरकारी ते प्राइवेट गड्डियें उप्पर बड़ी मती सुरक्षा आह्लियां नंबर प्लेटां लोआने आस्तै मोटर वाहन विभाग पासेआ जम्मू, सांबा ते रामबन जिलें दियें बक्ख-बक्ख थाह्रें इक बड्डी मुहिम चलाई गेई। असिस्टेंट रीजनल ट्रांसपोर्ट अधिकारियें दे नेतृत्व च टीमें जम्मू जिले दियें बक्ख-बक्ख थाह्रें गड्डियें दी चैकिंग कीती ते उंदे खलाफ मामले दर्ज कीते। सभनें सरकारी ते प्राइवेट गड्डियें दे मालकें गी बड़ी मती सुरक्षा आह्लियां नंबर प्लेटां फौरी तौर पर लोआने दी सलाह दित्ती गेई ऐ ते इ'यां नेईं करने पर उंदियें गड्डियें गी जब्त करी लैता जाग। ते हून पेश न खबरां बक्ख-बक्ख जिलें थमां। पुंछ जिले च केंद्र सरकार दी प्रधानमंत्री आवास योजना स्कीम तैह्त हर गरीब दा पक्के घरा दा सुखना पूरा होआ करदा ऐ। जिले दी सथरा पंचैत दे रौह्ने आह्ले मजदूर मोहम्मद मुख्तार दा बी पक्के घरा दा सुखना इस योजना राहें पूरा होआ ऐ। एह्दे लेई उ'नें प्रधानमंत्री हुंदा धन्नवाद कीता। शुक्रिया। पहले मेरा मकान था बिल्कुल कच्चा, लेकिन अब जो मकान मेरा बना है, ठीक बन गया है। पीएमजीवाई का मकान है ये। जम्मू कश्मीर जंगलात मैह्कमे दे नमें बनाए गेदे राश्ट्री राजमार्ग प्रोजेक्ट तैह्त जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़कै दे कन्नै लगदे प्हाड़ी ते ढलाने आह्ले इलाके च जमीन गी स्थिर बनाने आस्तै सस्ते ते भरोसेमंद तरीके अपनाए जा करदे न, जिंदे च टैक्सटाइल मैटिंग, वेटिवर ग्रास ते सैकंड सीड बाल टैक्नोलाजी दा इस्तेमाल बी शामल ऐ। प्रोजेक्ट अधिकारी राजकुमार हुंदे मुजब एह् तरीकाकार कंक्रीट दे इस्तेमाल थमां मता सस्ता ते टिकाऊ ऐ। देखना यह होगा कि ये कोशिश कितनी कारगर साबित होती है। दूरदर्शन जम्मू के लिए रामबन से मैं रविंद्र किचलू। उधमपुर जिले दे घोरड़ी ब्लाक च देआ धार दे जंगलें च पिछले च'ऊं दिनें थमां अग्ग भड़की दी ऐ। सूत्रें मताबक अग्ग कारण जंगलाती बूह्टें गी मता नुकसान पुज्जा दा ऐ। अग्ग लग्गने दे कारणें दा अजें तोड़ी पता नेईं लग्गी सकेआ ऐ। सिड़क संपर्क नेईं होने कारण अग्ग स्हालने आह्ले दस्ते जंगलें तोड़ी नेईं पुज्जी सकदे। इस दौरान मैह्कमा जंगलात दियां टीमां अग्ग स्हालने दे कम्मै च लग्गी दियां न। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। आज्ञा देओ, नमस्कार।